तो मैं थाने आज काती री एक बात हुणाऊंला, तो आप काती नावो के? जणो थे आज म्हारी बात थे जरूर हुणजो। तो कई है के काती है जिको भाई 8 इटुम्बर ऊं लागी, पण आपों ने हरू करनी है 7 इटुम्बर ऊं। 7 इटुम्बर ऊं कई है पूनम रे दिन इज काती हरू हुवे, पूनम ऊं पाछी खत्म हुवे। तो आप काती री बात हुणाऊं। एक कई है गांव में एक हेठ जी होता, गांव में एक हेठ जी होता, ने हेठ जी रे कई है एक ही बेटो ने एक ही बहू। तो वा बहू कई है बड़ी हमजदार होती, जिको वा आपरे हाथ हूँ धर्म, पुन, दूजा हरेक आपरे होता जिको एकावणा करती, हाथ हूँ आवे धर्म पुन करती, आए गे री घणी राखती, ने एड़ी हमजदार होती। हाँ, ने काती नहावती, गंगा जी घाट माथे जा हिनोन करन आवती, जटे जटे कटे तीर्थ होता नी, जटे ही वा जावती ने आपरे धर्म पुन होतो जड़ो ही करती। भाई, यूं करते करते भाई, काती रो महीनो आयो न के भाई बीनणी तो के हूँ तो बड़ काती नहाऊं के। जको के हमगे तो हूँ गंगा जी घाट माथे जान के हिनोन करूँ के। जको के मैं मारे के बेगी उठूं सुबह के। तो वा आपरे भाई सुबह पूनम रो दिन आयो न के आपरे सुबह बेगी उठी, उठ परी न आपरे काती नहावण ने हरू हुई। जड़े वा एक उणी नगर रे माय एक राजा रेवता, राजा रेवता, उण राजा रे कंवर ही हठ पकड़ियो के पिताजी के काती तो के मैं ही नहाऊं काती के। तो के भाई नहा लो कंवर के, भाई राजा कह्यो भाई नहा लो। तो भाई वो कंवर ही जावे हिनोन करने, तो बा आपरे काई करियो खाती खाती आपरे मोजड़ी उतार माला नीची रख, अन आपरे बढ़िया हिनोन कर, अन पासी यो मोजड़ी पहन रवन भाई हिनोन करन रीन के यो पग बाजिया, पग बाजिया न के भाई, वो खाती खाती हड़बड़ियोड़ी आपरे खाती खाती मोजड़ी पहन आपरे घरे गी परी। घरे गी परी न बा राजा कंवर है जे कुटे बा गंगा जी घाट पहुंचिया न के भाई पानी देखियो न पानी वो हिलोड़ियोड़ो। के ए बाई के राजा कंवर कह्यो के थारी माँ जणू के भाई अजे तो के कोई के दिखे ही कोन गांव में के आयो गयो अटी अटी। अन के ओ के पानी कुण हिलोड़ियो तो बेगो के मारू पहला कुण आयो के मैं तो जोणियो मैं पहला आयो न के मारू पहला कोई हिनोन करन गयो के। जको के इणो के बात रो के मने पतो लगावणो पड़ी के। तो आ राजा तो आपरे वा हिनोन कर करू ना आपरे घर गया परा। घर गया परा न बा तो आपरे दूजो दिन भले आई जको बा तो आपरे भले वा हिनोन कर करान गी परी। तो भाई राजा रे कंवर आवे न के बा तो भाई पानी तो बो हिलोड़ियोड़ो। पानी हिलोड़ियोड़ो न के भाई वो विचार करे के भाई अटे कोई दिखे ही कोनी, नी कोई नेड़े नेड़े घर है। हाँ, ओ पानी के सुबह सुबह हिलोड़े कुण है? न हूँ आऊं जड़े के ओ इतो बेगो हिनोन करन कुण जावे के? जको के इण बात रो के निसोण मने काढ़नो ही पड़ी। तो वा आपरे बोलो बोलो हिनोन करने गी परो। दूजो दिन भले वो हिनोन करने गियो, न के बा तो आपरे भले हिनोन हपाड़ो कर परी न वा यो नेड़े इज पग बाजे हुणीजे। के वा हड़बड़ियोड़ी खाती खाती कपड़ा दूजा पहन वा मोजड़ी न माला उठे ही भूल गई, न वा तो खाती खाती बेगी। खाती खाती बेगी न के भाई वो राजा रो कंवर पहुंच्यो, घाट माथे पहुंच्यो, न के बा देखे न के भाई जावते री मीट पड़ी उण मोजड़ी माथे, माला माथे। वो माला न मोजड़ी हाथ में ले परी न वो विचार करे के बैठो बैठो के आज के अब छोरी पकड़ीजी के। आज 4 दिन होया के मैं आऊं न के मने पकड़ाओ कोन, आज छोरी पकड़ीजी। अन आज के आ मोजड़ी न माला के इतनी फूटरी न एड़ी उतारन कुण गियो के? जको के मने आ मोजड़ी एड़ी है तो वा तो के केड़ी फूटरी होला के। जको वा मोजड़ी न माला है जकी ने के 5 दिन ताई के मारे कने राखणो सऊं के। उने यो मन रे में पाप बापर गयो। पाप बापर गयो न के वा का यो कन मोजड़ी न माला लेन वो आपरे घर गयो परो। घर गयो परो न हमें उठे घर जान है गांव रे में सूचना दी के भाई मोजड़ी न माला आ किनी है, किनी नी है, जब पतो लगावो तो गांव में हैंग हाय होय मसियोड़ी अटी अटी। तो उने हेठ री बींदणी ने ठा पड़ गयो के भाई हैंग गांव में हमलो होय तो गयो के। तो वा बींदणी कई है के पासो आप संदेशो लिख अने राजा रे घर मेलियो। संदेशो लिख अने राजा रे घर मेलियो के भाई 5 दिन मैं थारे खने रह जाऊं, अन मिलूला मैं गंगा जी रे घाट माथे के। हूँ थारे खने आ जाऊं के गंगा जी रे घाट माथे मिलूला, अन साक्षी है जको थारे हाथे लेन आ जीजो। राजा जी ने कहजो साक्षी हाथे लेन आजो। तो वा भाई, वही आपरे सुबह हिनोन करने बेगी जावे। अन वो राजा रो कंवर ही आपरे सुबह बेगो हिनोन करने जावे। तो वो राजा रे कमर पहलेड़ियों में जान लेगो सुवे ने घाल दियो पिंजरे में, पिंजरो ऊपर टोंक दियो बड़ले रे ऊपर, अन आप जको बे गयो, पार बे गयो न के भाई सुवा आवे जणो के भाई तू अठे बे जा के निगे राखजे के, के हाँ निगे राखूं के। तो वा यूं कर परान भाई वा आई, आई वा ने वा कई भगवान ने याद करे, हे विष्णु भगवान, इणे के पापी रे मन में तो पाप वापर गयो, पण आप है जिको मारी लाज राखजो के। तो वा भाई, वा थोड़ी आगे ऊभी रे ने आपरे हाथ जोड़ ने आपरे बोली बोली की जको आपरे हिनोन करन आगी। हिनोन करन कपड़ा दूजा पहर बेती कह्यो, भाई, चूहे ने कह्यो बेती के भाई, चूहा चूहा गले में पहराऊं हीरा अन हाक भरजे मारा बीरा। के सुओ के बीरो कदे हाक भरे के? तो कह्यो के सुआ सुआ पग में पहराऊं नेवर अन हाक भरजे मारा देवर। के वा सुओ के वा हाक भर देऊं के। तो वा यूं कह न आपरे गी परी, अन उने जको कई एक नींद आयगी। नींद आई, बूटो नींद में उठ्यो न के ले सुआ सुआ के वा आई कई के? के आई थी के, वा तो के राजा साहब आई थी के, वा तो के पाछी हिनोन करन गी परी। तो के हाची करी के मने तो के नींद आयगी के। तो वा वो तो आपरे पाछे घरे गी परा सुओ अन वो दोई। तो के हवारे तो के मैं पकड़ूं ही पकड़ूं के हवारे मैं हूँ कोनी के। तो आप दूजो दिन भले आई, भले आई न के भले बात बाई आपरे हिनोन हपाड़ो कर, अन आपरे दे दौड़ी निकल गई। वो काई करियो के आज के ऊ के मैं आंगली रो सीरो देन हूँ जको मने के नींद आवे है कोनी के। तो वो आप राजा रो कंवर है जो आंगली सीरो दे अन बे गयो के हमें नींद कठूं आई के आज तो मैं उने देखूं ही देखूं के। तो आ बाई, वा आपरे आई जको आपरे थोड़ी आगे ऊभी रे विष्णु भगवान ने याद कर, विष्णु भगवान ने याद करन आपरे वा खाती खाती हिनोन करन आपरे गी परी। जिते वा निकली बारे अन के उन कंवर री आंख खुली के सुआ आई कई के? के हाँ आई थी के। तो के केड़ी हुती के? के आंबे जेड़ी तो पीली, हाँ, न केलू री कोम जेड़ी पतली न गुलाब रे फूल जेड़ी हुती के। तो के मने तो के नींद आयगी के। तो के यूं करो के हवारे तो के मैं हूँ ज कोनी, आज तो के मैं यूं करूं के मैं आंख्यों में मिर्चो घाल हूँ जको मने नींद को आवे न के। तो बा काई करियो, आप दूजो दिन आयो जको आपरे आंख्यों में मिर्चो घाल दी, मिर्चो घाल बे गयो। अन बा आपरे थोड़ी आगे ऊभी रे न आपरे भगवान ने याद कर, अन खाती खाती आई जको आपरे हिनोन हपाड़ो कर, अन बोली बोली आपरे गी परी। तो थोड़ी उने आंख यूं आगी पाछी हुई न के उने आंख खुली, आंख खुली न के ये लो के आज के बात के आगी है नी के सुआ के आई के? हाँ आई के। तो भाई के हाची करी के मैं तो आंख्यों मिर्चो घाली दो के मने नींद आयगी के। तो के हवारे मैं यूं करूं के बाद ही बाल हूँ के, जके पाछे मने बात दिख जाई के, तो मैं उने देख लेऊं के। तो दूजो दिन वो आयो भाई हिनोन करने के बा बाद ही बाल हूतो, बाद ही बाल हूतो तो ही उने तो भाई नींद आगी, वा तो आई खाती खाती हिनोन हपाड़ो करन सुए ने कहे सुआ देख के आज के मारो लास्ट दिन है, अन मैं पांच हिनोन के इने हाथ कर दिया, पांच हिनोन मैं कर दिया, अन हवारे के मारे इने पापी ने कहीजे के मारी माला अन मोजड़ी के मारे घरे पहुंचा देजियो। अन मैं तो मारे हिनोन करन आगी, मैं मारो कह्यो जको वसन मैं पूरो कर दियो। अन थू इने कह दीजे के वा यूं कहन वा तो आपरे घरे निकल गई। घरे गी परी न वा बोई आपरे के हवा जिते वो उठ्यो न के वो कह्यो, हे लो के सुआ आई को आई नी रे? के हाँ आई थी के बाद पाछी गी परी। तो के हाची करी आज मैं तो बाद ही बाळन बैठो तो ही के मने नींद आयगी के। तो यूं करते करते आप दोई सुओ न वो घरे गया परा। घरे गया न वा यूं करते करते थोड़ाक दिनों कई है उने कोढ़ उगड़ गयो। कोढ़ उगड़ियो न के हमें अटी अटी कोई बामणा ने बिरामणा ने बुलावे के भाई राजा अटी अटी फिरिया गांव नगरी में के भाई मारे बेटे रे कोढ़ उगड़ गयो, कोढ़ उगड़ गयो। जण वा भाई हेंगो ने हेलो करियो। जण वा एक बार पंडित जी होता वो कह्यो के भाई थारे के भाई लड़के रे के पतिव्रता नारी है, उण माथे पाप वापरियोड़ो है, जको उण के दोष हूँ के थारे के लड़के रे कोढ़ होयो के। जको के तो के हमें के ठीक कीकर होई के बाप जी के, ठीक तो के हमें वा पतिव्रता नारी है, वा हिनोन करेला, उने हिनोन रे पाणी हूँ थारे बेटे ने हिनोन करावला, तो ही के थारे बेटे रो कोढ़ झड़ी के। तो भाई, वो कह्यो राजा के भाई हूँ जाऊं के भाई, सेठ जी घर जाऊं के, केहूं के। तो वो राजा आपरे बा माळा अन मोजड़ी लेन जावे हेठो जी, आपरे हेठो रे घरे। और जान हेठ जी ने हेलो मारियो के हेठ जी बारे आवो के। तो वे हेठ जी बारे आया के अरे राजा साहब, थाने कीकर आवण होयो आज के? के अरे आज के थाने काम पड़ गयो जण मैं तो आ गयो के। तो के सा के आपरे के बींदणी के हिनोन करे, अन उण पाणी हूँ मारे बेटे ने हिनोन कराऊं, तो के मारे बेटे रो कोढ़ झड़ जावे के, जिको के मारे बेटे रे हरदा हो जावे के। तो भाई हेठ जी कहे, भाई मारी बहू पतिव्रता नारी है, बा के किणी भाई पराये मर्द रो मुंडो ही देखे कोनी, जको थारे बेटे रे हिनोन कीकर कराई के वा। तो के हेठ जी कहे, भाई मारे बहू कठे नी जा सके, इण ओ हिनोन घर है, अठे हिनोन करी, अन थारे बेटे ने नाली रे नीचे बेवण दे, जके हिनोन हो जाए हेठ के राजा साहब। तो के वाह, तो आपरे राजा आपरे रोजीना रोजीना आपरे बेटे ने लेन आवे, तो वा आपरे हेठ जी बींदणी है, जके हिनोन करे, वो नाली नीचे बारे बैठो रहे, जके बा हिनोन हुए जाए उने वो थोड़ो थोड़ो कोढ़ झड़े, तो वो 7 दिन लगतो ही उने बा हिनोन करियोड़े रो वो पाणी रो हिनोन करियो, जको उने राजा रे भाई कंवर रो तो कोढ़ झड़ गयो। बा झड़ियो, कोढ़ झड़ियो जण बस वा भाई आपरे ठीक हो गया, ठीक हो गया ना वा आपरे हेठ री पतिव्रता वा भाई बींदणी होती, नारी होती, जको वा आपरे भगवान ने याद करी, हे भगवान महाराज के थे मारी के इतनी लाज राखी के। जण बाबू राजा साहब ही कहियो के भाई पतिव्रता नारी वे उण माथे के भाई पाप नी के राखणो सहीजे, अन आपरी नेकी माथे बेवणो सहीजे। अन पहला कई है, पहला जमाने में कई है कोई भाई पतिव्रता नारी वे, कोई भाई गंदी नजर देखता वे तो भगवान हाथों हाथ परसो देवे, कोढ़ उघाड़ देवे। अन तो आ मारी काती री बात होती, आप जरूर हुणजो। अन मने लाइक करन शेयर करजो अन सब्सक्राइब जरूर करजो सा। तो आप ही काती नावो जणा आ बात जरूर हुणजो।